अच्छा ये बात केहू मिलैले बा कि कौन बात होने चल ब्यूटी बताओ तो कि कौन बात बा कि लोग मिलैले बताओ तो। लड़की मेला काहे निमन से घूमेली से हम बताओ तनी काहे रुको जरा सबर करो। ऐसे कि ओकनी के लगे पैसा रहला पता बा लड़का सब के लगे नु एको रुपया ना रहला। करे जा तनी सोच समझ के बोलो। जितना के तू महीना में मेकअप करावेलू नु उतना के रुपया हम रोज के कमानी। आ रहल बात पैसा की तो हमनी का पैसा पकड़े जा ऐश करता लोगिन तो हिन लोगिन ठीक बा। आ रहल बात 10 गो रुपया लेके मेला ना लइका 10,000 मेला में लेके जा रहा सो। कौन माल कहाँ तहरा ऐसन पट जाई का गारंटी बा। गलती से 10 गो रुपया होइयो गइल तो पहले भर मेला घूमेलन से सोचलन से काश ए मेलवा में कोनो पड़ जात बा कुड़ीवा का बात सच बा करे जा। मेले में माल पटेली सो। रहल बात पैसा के तो कोनो लइका के मेला में आजमा के देख लियो जितना तहरा लगे ना है नी उतना ओकरा बगली में अमाउंट होई करे जा समझ गइलू। कोले सर कमा सो कुछ न कमाए के न धमाए के 10 गो रुपया लगी सके पीछे पड़न से कमा लो कमाइला से सब बोला कुड़ीवा कमैले से ना होला करे जा कुछ खइलो से होला ठीक बा कुछ कइलो से होला। तू अब समझिए गइल बारू कि हम का करे के कहता।